का म्हारा बहनोई होता। जय हो। और डूंगर महाराज रे। अरे, अरे। भंवरी बाई। वाह। जिकी ने कोई फोन लागो। जय हो। और फोन ही कठे लागो? हाँ। पलिंडे में रमती ने। जय हो। अब पलिंडे री निकलियोड़ी परड़। हाँ। और पिंडारे री निकलियोड़ी परड़। अरे, अरे। जहर घणो हुवे भाया। हाँ। क्यां? जहर रे कारणे तो बा ठंड में लुके। हाँ। और जहर रे कारणे पलिंडे में, पिंडारे में बड़े। अरे, अरे। तो भक्तां, अठीने भंवरी बाई ने किसी प्रकार री फोन लागे और दादी, हाँ। दादो। अरे, अरे। दादो तो भले ही को देवता नी मानता नी। हाँ, कम नी मानता। क्यां? रामायण भागवत कोई पढ़तो जण कहे, रामचंद्र जी वन में क्यों फिरिया रे? अरे। जे रामचंद्र जी में गुण होतो तो वन में क्यों फिरिया? हाँ। कई बतावां। जय हो। सब शास्त्र में जिक्रो लिखोड़ो है। हाँ। इतना समझदार होता। जय हो। और कांई केवे? कांई केवे? अरे गांव मेघासर में जात बिरामण ने, अरे डूंगर नाम बरो नाम रही। ए गांव मेघासर में जात रा बिरामण, ए डूंगर नाम बरो नाम रही। पोथी में बीरा फोन लागो तद, ए दादी कल्पना करी जाय रही। बोले नखत सिदबना की। जय हो। के मेघासर रे मांयने ब्राह्मणां रे घर में। वाह। और डूंगर जी री पोती। आज। और दादे रे, दादी रे पोती लाडकी। ए हे लाडेसर। हाँ, पलिंडे में रमती ने फोन लाग्यो। वाह। दादी कल्पना करी, बेटे भंवर ने हेलो करियो। जय हो। केयो भंवर, हाँ। नखतबना री धाम हालां कोलासर। आज। केयो माँ भोळी हुई है, बीकानेर हालां डॉक्टरां रे। अरे। केयो ना बेटा, बना रा पर्चा भारी है। भारी, भारी। और कोलासर हालां। अरे। बी जागा कोलासर धाम माथे गया। आज। तांती बांधी। जय हो। और भभूति लगा दी। हाँ। दादी बोलवा करी के हे बना। हाँ। म्हारे पोती रे जे कांटो भागे जिती पीड़ नहीं हुवेला। वाह। तो मोने कोलासर धाम माथे आवणे री जरूरत नहीं रहेला, मैं गांव में ही आपरो स्थान थरप दूं। ए मिंदर बणा दियां। हाँ। कल्पना करी, बोलवा करी। जय हो। बी बोलवा रे कारणे बना कांटो भागे जिती पोती रे पीड़ को होण दी। अरे, अरे। बाड़ रो कांटो लागे। आज। जित्तो दर्द होयो। जय हो। और एकदम पोटी तैयार, झणक मणक। वाह। घरे लार छोड़ी जण के दादी माँ भूखा मरूं। ए हे, टाबरां भेळी रमे। हाँ, जीमण लागी, जीमर टींगरां भेळी रमत लागी, पग रे तोंती बोंदोड़ी मोळी री। जय हो। महीना बीत गया। आहा। मिंदर बणियो कोनी। वाह। प्रसाद ही हो गयो। अल्लाह। सब प्रसाद ही खा लियो, पण महीना बीत गया। आज। अब अठीने। जय हो। पिताजी डूंगर राम जी। वाह। देवता ने मानता कोनी। आज। पेशाब री तकलीफ हुए। जय हो। और मिलण भेटण वाळा आदमी भाई की ना तो आवणा हरू हो गया। आज। के वो महाराज रे गड़बड़ है, डूंगर महाराज रे। हाँ, मिल रहा। हाल मिल रहा। जय हो। अठीने बेटियां नोखे गांव परणाईड़ी। वाह। बे बायों ही आगी। जय हो। पिताजी रो हुक पूछणे। हाँ, आवे। अब हुक दुख री बात करी। जय हो। के जीसा कांकर है थोरे, के कांकर मूंड भेळा ही है बाई। अरे, अरे। गोलियां कामड़ो चले। हाँ, दिखे। हाँ, जे गोळ की फेल होगी नी तो पेशाब री तकलीफ मिटे थोड़ी है। वाह। बायों पूछ्यो भाई ने भोर ने। हाँ। के अपणे नखत बना रो अठे स्थान है कांई मेघासन? जय हो। भाई भंवर कह दियो, बाई, अठे तो स्थान कोनी ना मंदिर। हाँ। कोलासर में। अरे, अरे, बना रो मंदिर है सा। जणे बहनों है जकी भंवर री। हाँ। कोलासर जावे मंदिर माथे नखत बना रे। अरे। और कांई बोलवा करे, कांई केवे? यही जाणी जा। अरे किनिया कळपे रे सुण की सुध, करी कळपना जा। संकट मिटावो सिद्ध आय ने रे। धर्म री बिणो थारी मैं, मारे रे पिताजी पार या। हरे तन मन से प्रसाद लियो रे, पतासो रो करियो प्रसाद। हे लाय पिताजी ने दे दियो रे, सुणी किनिया री रे पुकार, गाम मेघासन रे मायने रे। ए सुलगी सिद्ध पर तो दियो सिद्ध। बोले नखत सिद्ध बना की जय हो। अब भंवरी बहना प्रसाद कर आस। बना रे आगे प्रार्थना करी के हे नखत बना। अरे। मैं सुख पूछने आया हूँ। आस। और पिताजी के दुख अन सुख हगळा भेळा है। अरे। अगर थारी करामात है तो मारे पिताजी री पेशाब री तकलीफ मिट जावे। वाह। तो मैं एक गाड़ी खंडा नखा परो और मंदिर बठे मेघासन में बिणा द्यां थारो। अरे, अरे, इतनी बार आवणो ही को पड़े। अरे, तो भगतां, आस। दो जगह तो प्रसाद बोलीज गयो। वाह। नखत बना कहे, जे बोले मनी। हाँ। बोलणो मना है तने। अरे। बोली मना, जे बोले तो म्हारी मांग पूरी कर दी। वाह। नहीं जणे भायां, हाँ, म्हारी गांठ तो मिटेला कोनी। जय हो। पण एक गाड़ी खंडो बोल दियो। आज। बहनों। जय हो। और प्रसाद करियो पतासों रो। हाँ। और लार पिताजी रे आगे बहनों हुई चौड़ी। अरे। कहो जीसा। हाँ। के हाँ। ओ नखत बना रो प्रसाद ले लो। हाँ, ले लो। थारे पेशाब री तकलीफ मिटती। हाँ, दूर हो जी। तो हदा तो डूंगर महाराज प्रसाद किसी देवता को खावता नहीं। वाह। पण बी दिन नखत बना मन री फोरी। आज। जको हाथ मोड़ दियो। अल्लाह। पतासो दियो हाथ में। हाँ। पांच पतासा दिया और पांचों ही खा गया बरड़ बरड़। जय हो, जय हो, जय हो। बकरी आग पना खावे ज्यां। आज। जड़ाट भिड़े पजाया। जय हो। के ले नखत बना रो प्रसाद है जणे खा लो पछे कदास तकलीफ मिटे जणे। हाँ। मानिया थारे नखत बना ने। जय हो। क्यां छोरियां खर्चो करियो, पतासा लाए, प्रसाद करियो, कांई करे नखत बना। आज। अब अठी ने कई पतासो खावे, डोडा बोले नी, जका ने हाथों हाथ चौनस नहीं देखावे नी। हाँ। जणे नखत बना ने कुण पूछे रे भाई, कुण पूछे? काई पतासे रो रिएक्शन होवे। हाँ। तो भक्तां। अरे। नहीं जणे चिमटकार बिने नमस्कार कुण करे? घड़ी में टाइम बताओ नी, टाइम कोनी भाई जी, कितनी बजी है, काई जी दे गई। चलो। जी दे गई। हाँ। तो वी जगह डूंगर महाराज प्रसाद पतासो खावे। अरे, अरे। और काई नखत बना परचो देखावे, डोडा बोले जका ने। हाँ, अबडा, अबडा, अबडा। हाँ, डोडो हर टाइम कदी नहीं बोलणो। हाँ। भगवान भी डोडो बोली जावे, काई भरोसो। जय हो। किसे रूप में भगवान आवे। हाँ। उण जगह के खायो पतासो खबर पड़ी, मिटगी जाण पिछाण भाईड़ा, खायो पतासो खबर पड़ी रे जद मिटगी जाण पिछाण रे, मिटगी जाण पिछाण। खायो पतासो वीरा, खबर पड़ी रे वैरा, खबर पड़ी रे। मिटगी जाण पिछाण वीरा, ओ मिटगी जाण पिछाण। ए डूंगर राम जी रोळा करे अब, दुनिया ने केवे रे जाण। हे दास आविया रे, जद पड़ी महाराज ने पिछाण। बोलिए सिद्ध सोलंकी महाराज की। खायो पतासियो खबर पड़ी। वाह। मिटगी जाण पिछाण। अल्लाह। डूंगर राम जी हबारो चिड़ो कला। आज। अब गाळा काढे छोलकियां ने परड़ खावे। अरे पोती ने खाधी जिकी तो घणी बेटी रा बाप। हाँ। ई छोरियां ने बोंडी खावे, मन जोगिया पतासो खड़ा दियो। हाँ। अरे घंटो अडीकिया, 2 घंटो अडीकिया, पेशाब नहीं आवे। अरे, अरे। गोळे लपे खा गया डॉक्टर लीवड़े। आज। तो ई पेशाब री तकलीफ तर तर बढ़े ही बढ़े। आज। अब जिके ने भाइयों पेशाब नहीं उतरे, हाँ। मरणो वही है, इनमें कोई फर्क नहीं है। हाँ, को आवे नहीं। हाँ, जिते आ काया निरोगी है नी, हाँ। जिते ही सब बॉक्सिंग बाजी कर रियो है। वाह। काया लागा काठ, सकली घर सुधरे नहीं। हाँ। तो भायां, बी जगह पतासो खायो और बायों ने गालों काढणी हरू करी के केड़ो मरियो प्रसाद दियो है। हाँ। ई पतासी रुला दिया, म्हारे हरद गरम होगी। हाँ सा, रिएक्शन होगी। हाँ, रिएक्शन कर दियो पतासो। जय हो। छोरियां रुला दिया। हाँ। भंवरिया, कोई डॉक्टर इलाज करो। ए हे, फुर्ती राखो भाई पगां। अब भंवर होतो कोनी घरे। हाँ। भंवर तो कठे सत्संग में गियोड़ो। अरे, अरे। डूंगर महाराज अब फटाफट के इन्ने बिन्ने फिरे। आधी रात री टेम होगी। हाँ, खाता खाता फिरे। हाँ। घर वाला धर्मपत्नी पूछे, क्या महाराज, कांई हुयो? हाँ। के होयो ज्यां हो गयो। हाँ, निकली, हाँ। बायां उठ गई। अरे। हगळा घर रा उठ्योड़ा, तबे होयोड़ा। वाह। अब भगतां कुण भाई हंगट मिटावे? हाँ। और बायां होच करे, बना, म्हां कोई ऊंधो काम तो करियो कोनी, दियो तो प्रसाद होतो। आपरो प्रसाद ही दियो म्हां तो भगतां ने। और जिसा ई तक रा दुख पावे, बेटियों बापों कठे ही भेळा, जे मेहर हुए तो। हाँ, मेहर करो। तो भगतां, आज आधी रात री टेम। जय हो। और पोती ने तगड़े। आज। डूंगर महाराज कान देर हुणियो के ओ भंवरियो तो अठे गावे। जय हो। भजन। हाँ। छोरी जा फुर्ती में हेलो कर। हाँ, बुला लो। कोई गाड़ी दाड़ी रो हादन कर, बीकानेर हालां, मरां नहीं जणे। हाँ। म्हारो निकली हाथ। जय हो। भंवरी ने कह दी, तने भजन हूजे, मने भजन हूजे कोनी। आज। पोती ने तगड़ी। जय हो। अठीने नखत बना कांई मेहर करी। आज। दादो बहुता से दो और नखत बना दोनों रे। हाँ। चूंदड़ियां रा स्याफा बांध्योड़ा। अरे, अरे। जे अगर जाती नहीं पलटे तो बाने ओळख ले। हाँ। पण गांव सही बतायो, जात कांई बताई के नायक। वाह। नायक ने कुण घर में बण दे? आज। और कुण मनवार करे? जय हो। तो महाराज जीप री आवाज हुणीजी। हाँ। और चौकी रे माथे अधर होयोड़ा बैठा। वाह। मोचे माथे ही बैठो नहीं रहीजे। आज। अरे या जोड़ी रणबीरां, अरे मेहर करी 16 की। अरे बोलो दादो रे पोतो रे दोनूं आया जी। आजी रे मेरी मेहर करी 16 की। बोलो दादो रे पोतो रे दोनूं आया जी। समुंदा दीप ले दर्शन दीना। अरे ब्राह्मण रो कष्ट मिटावण दियो। रामदास ने जात्रा मिटावण। बोले सोलंकी सिद्ध महाराज की जय हो। उण जगह के काई के? आधी रात। वाह। और नखत बना र बहुता सिद्ध रो रूप बणायो। जय हो। अर बांडे रे आगे कवंडा जीप लार ऊभी राखी। हाँ। महाराज चौकी माथे अधरोड़ा बैठा। हाँ। महाराज ने विश्वास हो गयो। हाँ। के इने बिने होभा होणी है। हाँ। अर मलजी नोखा मंडी हूँ। हाँ। बहनोई जी आ गया जीप ले। अरे, अरे। पण बे तो सरपंच है। हाँ। बोरे हाथे तो हात आठ आदमी आवे। हाँ। जणे विचार काई करां? अरे, अरे, ये तो दो ही जणा है। हाँ, मोचे माथे तो हूँ बैठो हूँ। वाह। बहनोई जी नीचे बैठ जी, दरी बिछा दी। हाँ। अब बांडे रे आगे जीप लार खड़ी करी। जय हो। विचार करियो के मलजी जीप मों क्यों को लाया नी बाखळ में? अरे, अरे। बाखळ घणी बड़ी। हाँ। अठीने जीप बंद कर परी दो रेस रा फटकारा दे। वाह। और दोनों चूंदड़ी वाले साफा वाला उतरिया। हाँ। और महाराज ने जार कह्यो, महाराज। हाँ, काई बात है? गांव किसो है? अरे। अर थे ब्राह्मण जिंदू ही दीसे। वाह। के हाँ, ब्राह्मण हो। हाँ। गांव किसो है? हाँ। के वो गांव मेघासर है। वाह। थे कठूं आया भाई? अरे। के बीकानेर गोगा गेट हूँ। वाह। तो थे अठे? हाँ। के अठे मार्ग भूल गया। जय हो। नायां री बस्ती वाली रोड पकड़ ली, कच्ची मुंडिया रोड आ गई। वाह। आगे वो गांव आ गयो नी, जणे पड़िया हमें गांव में। हाँ। और थे ईज मोने जागता लाधा और गांव में जागता कोई लाधो ही कोनी, नींद में हूता हगळा मौज करे डुल डुल। जय हो, जय हो। महाराज थे जागता लाधा हो नी। हाँ। थारे काई काई कारण है। हाँ। डूंगर महाराज के आयो भोपो फेड़र। जय हो। बात तो मन री बताओ रे भाईड़ा तू। अरे, अरे। क्या? डूंगर महाराज काई केवे? काई केवे? अरे सुखिया होवे ज्याने निंद्रा सतावेला। अरे बीरा दुखिया ने नींद नी आवे। सुखी होवे जिका नींद गुरावेला। और कई बात कही फिर। मारे दरिये में धोक लगाय रिया, मेघासर में ब्राह्मण गाय रिया। दुखिया ने दुखड़ो सतावे, मारो नकद आवे। दुखिया ने दुखड़ो सतावे, बोले गिरिजात की जय हो। धन्यवाद है सिद्ध ने। वाह। जको सोले की सिद्ध आज ब्राह्मणों कष्ट मिटावण वास्ते नायों री बस्ती वाली रोड बताई के मुंडिया रोड आयो हूँ। हाँ। और दादो और पोतो हाँ। अरे, अरे। महाराज थे जागता लादा, थारे कहीं कहीं कष्ट है। आहा। दुख है। अरे। के भगवान टाळे। जय हो। सुखां रे सागर हाँ। हाँ। और कोई चीज री कमी कोनी, पण कष्ट है। अरे। के काई कष्ट है? के पेशाब री तकलीफ है। आज। वही कहूँ। हाँ। के पहली री होई है। हाँ। पण हणे तकलीफ ज्यादा हुई नी, जकी पतासा खा लिया प्रसाद रा, नखत बना रो प्रसाद कर। अरे, अरे। जको भाई, म्हारे तो गड़बड़ ज्यादा होगी। और जीप भंवर बेटो है जके ने मेलियो है छोरी ने के जीप लेर आ, जको बीकानेर हालां। आधा तो प्रसाद लेवू कोनी, आज प्रसाद लियो, प्रसाद लेते ही तकलीफ। कहो दादा, ब्राह्मण हो थे। हाँ। और बेटो जीप लेर आई कठूं। अरे। कठे ला दी। हाँ। और नहीं जणे। हाँ। आ जीप बीकानेर रो रस्तो मोने पतो, मैं मार्ग भूलोड़ा। हाँ, पर जीप आवड़ी खड़ी है नी। और बिचली सीट खाली पड़ी, हूज्यो। अल्लाह। थाने अस्पताल में भर्ती करार बाद रे मोने मैं जाऊं गोगा गेट। अधर अधर ले जाऊं, अधर अधर। डूंगर महाराज कहे, भाई, हाँ। हालो तो खरी, पण थे ऐंसण दा आदमी हो। अरे, अरे। एकले रो काई बेलू है? हाँ। मारे भंवर ने आवण दो। वाह। कहे महाराज, भंवर ने आवण दो, जणे वा आबो करी। हाँ। मोने रस्तो बतावणे हालणो पड़ी। जय हो। कहे मारे तो पेशाब री तकलीफ है भाई। हाँ। मैं हूँ तो हेलीजे न कोई टुरीजे। वाह। थे अटकर इयां निकलो नी। हाँ। दिखणा दा निकल और पाछा आगूना फुर। जय हो। और पाछा जाओ नी जणे काली डंबर रोड आ जी। हाँ। डावे हाथ वाली सीधी बीकानेर जाए। वाह। हेनाण हेनाण बताया। आज। अरे जीप ने स्टार्ट कर बैग ले दादो पोतो चढ़िया। ये। और गांव घरूं निकलती जीप रा हलड़ाट हुणीज्या, बाद रे मन कोई हलड़ाट न कोई फलड़ाट। वाह, जीप गायब। गायब। ना कोई चकोरी मंडी, ना कोई चीला मंडिया, ना कोई टायर मंडिया। हाँ। दिष्टांत होयो एड़ो। अरे। सेंदे। आज। अब अठीने बेटो भंवर आवे। आवे। और डूंगर महाराज के भंवरिया। हाँ। जीप आईड़ी थी भाईड़ा, बीकानेर जावती, रस्तो भूलोड़ा होता। ठेठ बीकानेर तक रो हाको रे भाईड़ा। और नहीं जणे, हमें तू कोई गाड़ी ला। और फुर्ती राख पगां। भंवर कहो, जीसा ट्रैक्टर घरे ऊपर चढ़ो। ओहो, ट्रैक्टर माथे। ट्रैक्टर माथे। डूंगर महाराज के मने ई मार देन टायर हेठे देर। हाँ। मारे तो पेशाब री तकलीफ है, ट्रैक्टर माथे बेटिया बाप बैठो रहीजे। अरे, अरे। और कूदे घोड़ी कूदे जी। ओ तो एवरेज देवे 60-62 रो। टिलडक, टिलडक। अब अठीने आज 5 मिनट होया। वाह। और महाराज रे पेशाब री हाजत हुई। जय हो। बाड़ रे कने जार बैठा पेशाब करने। हाँ। तो उठणो बंद कर दियो। वाह। क्यां दिन भर रो पेशाब अड़ियोड़ो। आज। तो कहीं कम से कम 2 किला तो पेशाब उतरियो। जय हो। आंतरा होया खाली। अरे, अरे। आयो आराम। हाँ। और बेटे जार पूछ्यो, जीसा काई हो गयो, उठो कोनी? हे, हे। कहो बेटा, जीसो रो हो गयो। हाँ, आ गयो, हाँ। हाँ, उठता ही कहो बेटा। हाँ। मारो पेशाब उतर गयो और आराम आ गयो। अरे, अरे। और आज भाई छोरियां थारो पतासो जको काम कर गयो। वाह। गोलियां फेल होगी। अरे। और वो प्रसाद खादो नी जके हूँ न्याल हो गयो। आज। भंवर ने काई केवे रे बेटा रे भंवर मारो काई करे रे। हे मिट गयो ब्राह्मण रो कष्ट, आलो नखत री धाम में रे भंवर बेटा। एक वे धरणी दोमन मां। गायक कलाकार सीताराम जी, परचो तो डूंगर महाराज रो पहली निकलोड़ो है, पण ओ नयो 18 साल में भले निकलियो है। और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया है, हम्पत महाराज द्वारा साळा हाथे है। आज हाळे रे बहनोई रो जागण जचियो है, नखत बना रो। और रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गुरु कृपा साउंड में मिलेली, सिंधगुरु निवासी। ए होंकारा में भैर जी देखणो कळा, होंकारा बड़ा मीठा दे। ढोलक बजा रहे भगवान जी पंचारिया, सीताराम जी रा लड़का। और पैड बजा रहे राजेश जी जाजड़ा, नोखा मंडी। ऑर्गन बजा रिया है भाई हरिओम, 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 हरिओम। राशीसर आळा। सहयोग में शबनम कैसेट नोखा, भाई शराफत। हाँ, और आ video shooting, video recording, video cassette, आ श्री कृष्णा स्टूडियो में मिलेला। रिकॉर्डिंग करता और वीडियो कैसेट शूटिंग करता ए श्री कृष्ण जी भोलासर आळा और श्री कृष्णा स्टूडियो जिके में कटे है गणेश चुंगी करमीसर सोटे ऊपर, बठे वीडियो रिकॉर्डिंग मिलेला भाइयों। बीकानेर गजनेर रोड और ये रिकॉर्डिंग में भाई हरजी भोलासर आळा भाग ले, ए दुकान में बजावेला मोमोरी मोबाइल में घात घात आवे जिको ने हुणावेला। बोले नखत बना की जय हो। उन जगह के काई केवे सा? 5 मिनटां में, आधी घंटा में पेशाब उतरियो। अरे, अरे। जिसो होयो। हाँ। और डूंगर महाराज जी के भाई भंवर। हाँ। बेटा, आज ही प्रसाद गुण कर दियो मारे। जय हो। और वो प्रसाद छोरियां लाई नी नखत बना रो जको करामाती है। हाँ, चमत्कार है। पण भाई, अरे। नखत बना कष्ट मेट दियो मारो। वाह। भंवरी माँ के बेटा नखत बना री धाम हालो, कोलासर। जय हो। के माँ भोळी हुई है, अजी तो एक पेशाब उतरियो है। हाँ। अब महीनो 15 दिन हो ही। जय हो। विश्वास होती। आज। गोलियां दोलियां रो काम नहीं रही। जय हो। दवाई गोली रो। हाँ। डॉक्टर ने दिखावण जरूरत नहीं रही। अरे। तो नखत बना रो प्रसाद करो सुखी रे। आज। हालो कोलासर तू कही। जय हो। माँ रो कहणो क्या मोने बेटा। वाह। भेळे ही परचो हो गयो, दिन ऊभा गया, गया परा ऊपर कर। हाँ, टिप गया। और अठीने हाँ। नखत बना 4-6 महीना अडीक्या। हाँ। और के लिए नीचे फोटो मेल दो अगरबत्ती जगा दी। जय हो। के लो नखत बना अठे बेसो। हाँ। और थमे करामात होवे तो मोटो मिंदर बणा लिया, हूँ मना को करूँ। जय हो, जय हो। मारी शक्ति हारू भक्ति है। आ धमकी देवो नखत बना ने। अठे कह लिए तो थारी थरपना कर दी है। जय हो। अठीने 4-6 महीना अडीक्या। जय हो। बळती लुओं बाजे। वाह। अठीने बिरखा री रुत आ गई। जय हो। फोटो भीजे। तावड़िया तपे। अरे। पण कहली छियां होती। आज भंवर री माँ। अरे। पिंडा रे मां हूँ छाणा ले। आज। अर कुंडो भर घरे जावता। हाँ। अब पिंडा रे मां पर निकळे, लारे दौड़ खागी बोंडी। अल्लो, अल्लो। नड़ो झालियो लारलो। आज। चपलड़ी में इतनी मन्ने पग फेंक्या, कुंडो फेंक दियो। जय हो। पड़की ने तोड़ बगाई आगी। वाह। अर भंवर आयो ने जण कह्यो, बेटा। हाँ। फोन लाग गयो। आज। हाल कोलासर धाम। जय हो। कोलासर धाम गया। आज। कांई केवे? यही गंजर। अरे पड़िंडे री निकलियोड़ी परड़ रे बीरा। अरे खादी रे पोटी ने डाल। ए पिंडा रे सूं परड़ तोड़ी। ए दादी ने खाई रे जाय रही। बेटे भंवर ने माँ समझावे। हालो रे कोलासर धाम रही। तखत बसोड़ की परता भारी। ए, बड़ा लाज राखे साज बहू। ए कोलासर धाम नखत री हालो रे। बोले नखत सिद्ध बना की जय हो। अब माँ कह्यो बेटे ने के बेटा, हाँ। कोलासर धाम हालां। हाँ। पर धाम माथे जोतां कर ली है, तोती बांध दी। जय हो। फर्क को पड़ियो। अरे। जणे आखिरी में कोई पुजारी मिलियो जेके ने कह्यो कोंकर है? हाँ। के फर्क को नी भाई। आज। तो अठूं लोहिये में धाम आवड़ी है। अरे। और लोहिये ले जा। आज। जणे लोहिये ले गयो, बठे होगन जी भेळे तोती बांध दी। अरे। भभूति लगा दी। आज। पण फर्क रत्ती नहीं। अरे, अरे। ले जार अस्पताल में भर्ती कर दी। वाह। अब भर्ती करी जण डॉक्टर कह्यो, भंवर, मैं थारे जाण पिछाण है। हाँ। पण परड़ केड़े रंग री होती? हाँ, हाँ। केड़ो कलर होतो? हाँ। के पिंडा रे मों निकल खा गई माँ ने, थां कने इलाज है जिको करो। हाँ। के भाई बा परड़की लावे नी, मारी कोई थारे। हाँ। के मैं तो मार बगा दी। वाह। छोरी ने खादी जिकी मार बगा दी, माँ ने खादी जिकी ने बगा दी। जय हो। के बगाड़ी कठी ला दी? के कागला ले गया। आज। हमें डॉक्टर साहब, हूँ कठे जोण जाऊँ, जे माँ ने खादी जिकी परड़ दूसरी मने खादी तो? हाँ। कांई गारंटी है? आज। थाऊं इलाज होवे तो करो जितो। जय हो। डॉक्टर ने इलाज करणो जितो कर लियो, आखिरी में दिनों दिन तर तर बधे ही बधे। हाँ। रोग बधे। अरे। काया छीजे। हाँ। अरे भाया, पछे कुण प्राण बचावे? आज। आखिरी रे मांयने डॉक्टर उत्तर दे दियो। आज। कह्यो भंवर, मैं तो इंजेक्शन और ग्लूकोज चढ़ाया जितना चढ़ा दिया, फर्क कोनी। अरे। कह्यो डॉक्टर साहब, थांऊं कांई फर्क पड़े तो बताओ बेटी रा बापां। हाँ। नहीं जणे हूँ माँ बिने हो बैठ। वाह। म्हारे तो माँ है जकी माँ है। आस। माँ माँ रे जोग है। अरे, अरे। डॉक्टर साहब, थे फुर्ती करो, म्हारी माँ ने बचावण री कोशिश करो। आस। माँ बिने कर दो ला। जय हो। डॉक्टर ही तो जवाब दियो कि भंवर, तू म्हारे जाण पछाण नो है तो है। अरे। जणे तने कहूं। हाँ। कि म्हां कने इलाज होतो जितो कर दियो। आस। अब तू जाणे, थारी माँ जाणे, भाई म्हारे तरफ उतरे। हाँ। नी जगह भंवर डॉक्टर ने कह्यो, थारो बूट बळे बेरियों रो। अरे, अरे, खराब करिया था। दिन हात आठ होया है, थे खराब करिया। अरे। डॉक्टर कांई केवे, भंवर घरे ले जा, सेवा कर। आस। कह्यो सेवा करियो हूँ। जय हो। जणे भंवर ट्रैक्टर ले। हाँ। और माँ ने गेट माथे ला। वाह। कह्यो माँ चढ़। आस। माँ कहे, बेटा एक जणो झाल हाथ राखी नी जणे मैं बैठो रहीजी, नहीं जणे मैं तो बैठो रहीजी कोनी। अरे। तो भंवर ट्रैक्टर ले आस। बीकानेर रवाने हुए। जय हो। होळे होळे बे। हाँ। अठीने ट्रैक्टर गांव मेघासर तो को घालियो नी। आस। और सीधो लोहिये खानी टोर दियो। जय हो। ए बीकानेर सूं टुरिया भंवर, मेघासर ना जावे जावे। अरे रोड पकड़ी लोई आली धाम दियो। लोई री धाम ऊपर ले जावी माँ ने। पूछे भोपे जी ने बात दियो। ओ खद कोड़ी रे कुछ नहीं लागे। अरे थे ही रे करो रे उपाय दियो। हम मेघासर में जा जगरामने। अरे डूंगर राम जी नाम दियो। बावरा काला जरे बेलो से छोड़ के। अरे पाप नुगरा से दूरो रेवे दियो। ए खमा घणी खमा सोलंकी सिद्ध अरे मेरे भाई रे नखते दियो। बोले न कृष्ण बना की जय हो। बीकानेर हूँ टोरियो ट्रैक्टर ने। आस। माँ ने चाढ़। अरे। भंवर के गांव में हालर कांई करां। वाह। अब नखत बना री धाम लोहिये ले जार नाखां। हाँ, नखत बना रे छड़ने चालो। हाँ। लोहिये धाम माथे गया जणे भोपे जी भळे बात करी के भंवर तू भळे माँ ने लेर आ गयो। हाँ। पहली मैं तोती बांध दी, भभूति लगा दी, फर्क पड़तो जणे इत्ते में ही पड़ जावतो, बेटे बाप पाछी काने लायो? अरे। के भोपा जी हो रे आस को लायो नी, गोली औखद कीं को लागे नी। आस। अब थे बना ने याद करो। हाँ। बना जाणे थे जाणो। वाह। अब भंवर गोले दोए लावण जावे नी, जणे रीसां बळतो के ए नखत बना प्रगटिया है, कोई गिरे आई है बामणां री। गोले दवाई लावां, हाँ। फर्क रत्ती कोनी, अब कांई करां? जय हो। तो भगतां, ई नखत बना री बहुता सिद्ध री एड़ी लीला है। हाँ। के म्हारे मीठड़ी ठाकरां कह दियो, मीठड़ी रे कोई जातरी गया। वाह। नाडी। हाँ। जिका कह दियो, गुवाड़ में पाछा भेळा है जण के मेळो नाडी माथे केड़ो लागो रे? हाँ। ठाकरां कह दियो, मेळो लागो बठे नाडी माथे कोई टुगड़िया बिकता। अरे, अरे। बोंड खावे जिको मेळे जावे। जावे। महीने एक ने खुद ने खागी। अल्लाह। 3 महीना अस्पताल में इलाज करणो जितो कर लियो, शरीर गळणो हरू हो गयो। वाह। आखिरी में डॉक्टर उत्तर दे दियो कि घरे ले जाओ, सेवा करो। हाँ, फुर्ती राखो। देवे जिते। हाँ। जिए जिते तो। जय हो। जणे डॉक्टर उत्तर दियो, जवाब दियो नी। हाँ। बी टाइम में बहनोई कने बैठो, जिका रे मुंडे बोल र आंख्यां में झरा झरा आंसू नोखिया टलक टलक। वाह। रो परो और कह्यो रे भाई। हाँ। डॉक्टर इलाज करणो जितो कर लियो नी। अरे। अब नाडी भाई पलड़ खावे, बांड खावे, जिको जावे। जावे, जावे, आ थाने खावरी है दाब रा टाइम। हाँ, थाने कोई ऊंट तो खाधो कोनी। हाँ। खाधो तो पलड़ोट ही है। अरे। मर आगो नाडी। हाँ। धोक दे। हाँ। थारो पान है नी जको कांटे से भागे जिती पीड़ को होंदा नी भाई। अरे बड़ा अबड़ो मत बोली ना। भेळे कदी ना मळे बठे नाडी में टुकड़िया बिके रे। अरे, अरे। जिको आदमी नाडी जार फेरी दीनी, भभूति लगाई नी जणे काया कंचन होगी। जय हो, जय हो। आज तक ही गुवाड़ में ट्रैक्टर री ट्रोली भर परी लगावे है कि कोई मेळे हालो नाडी फ्री। हाँ। फ्री लावां और फ्री ले जाऊं। चमत्कार ने नमस्कार है सर। तो भक्तां, हाँ। भगवता सिद्धरा नखत बना रा परचा एड़ा है। अरे। अब अठीने दिन दो हो गया, भंवर बैठो। वाह। माँ हूती। जय हो। के माँ कई फर्क है? के बेटा फर्क की कोनी, म्हारो माथो फाटे। आंख्यां मीची जे। हाँ। आंख्यां आडी अंधारी फिरे। अरे, अरे। दूसरे दिन रात ने आधी रात री टेम, हाँ, हाँ। जिकी जोत आली टेम हुवे। वाह। बी टेम रे मांयने है चंग होयो मंदिर में। अरे, अरे। माँ बैठी और कह्यो, बना थारी जोत के करी? हाँ। जिते ने जोत रो हबीड़ उपड़ियो। अरे, अरे। ए चंदन और पाछो बंद हो गयो। वाह। और उतरादे कानी कबूतरां ने चुगो नाखण ने चबूतरो बणायोड़ो। जय हो। बी चबूतरे रे ऊपर घोड़ो निकलियो। हाँ। दर्शन दिया। जय हो। शरीर दीसे, घोड़ो दीसे, पण आपरो उणियारो नहीं दीसे। अरे, अरे। जणे भंवर री माँ बैठी और कह्यो, ए बाप जी, ए बना, हाँ। थोरा दर्शन क्यों को दो नी? काई बात है? जणे आकाशवाणी हुई के बाई ब्राह्मण री बेटी है। हाँ। और थारो बेटो अबडो बोले। बोले, बोले। ईरे वास्ते हूँ मुंडो बताऊं जेड़ो कोनी। आज। जणे ब्राह्मणी हाथ जोड़ प्रार्थना करी के बाप जी थे मुंडो बताओ जेड़ा क्यों कोनी? के म्हारे कणक लगावे। अरे, अरे। ब्राह्मण रह गयो भाई। हाँ, नहीं तो अंग्रेजी रो आटो कणी बणा देतो। हाँ, कदी बणा दूं, पण गौ ब्राह्मण तुलसा री डाली, इतो ने पासे टाली। टाली, टाली। ब्राह्मणी है भाई। आज। ईरे वास्ते तने मुंडो दर्शन को देखाऊं नी। वाह। क्यों थारो बेटो अबडो बोले, बीने कही अबडो ना बोले ना। प्रेम और भाव बोले नी भाई। और आ आले रे मोने भभूति पड़ी है, ऊंची बायां मायो ने चढ़ण को दे नी चौकी माथे। आज। आले रे मोने भभूति पड़ी है, उठ ले सके है। हाँ। अब बाई हिरकती हिरकती माँ कह्यो बेटे ने के बेटा। हाँ। तोलासर धाम हालां। बात। पर धाम माथे जोतां कर ली है, तोती बांध दी। जय हो। फर्क को पड़ियो। अरे। जणे आखिरी में कोई पुजारी मिलियो जेके ने कह्यो कोंकर है? हाँ। के फर्क कोनी भाई। आज। तो अठूं लोहिये धाम आवड़ी है। अरे। और लोहिये ले जा। आज। जणे लोहिये ले गयो, बठे होगन जी भेळे तोती बांध दी। अरे। भभूति लगा दी। आज। पण फर्क रत्ती नहीं। अरे, अरे। ले जार अस्पताल में भर्ती कर दी। वाह। अब भर्ती करी जण डॉक्टर कह्यो, भंवर, मैं थारे जाण पिछाण है। हाँ। पण परड़ केड़े रंग री होती? हाँ, हाँ। केड़ो कलर होतो? हाँ। के पिंडा रे मों निकल खा गई माँ ने, थां कने इलाज है जिको करो। हाँ। के भाईड़ा बा परड़की लावे नी, मारी कोई थारे। हाँ। के मैं तो मार बगा दी। वाह। छोरी ने खादी जिकी मार बगा दी, माँ ने खादी जिकी ने बगा दी। जय हो। के बगाड़ी कठी लादी? के कागला ले गया। आज। हमें डॉक्टर साहब, हूँ कठे जोण जाऊँ, जे माँ ने खादी जिकी परड़ दूसरी मने खादी तो? हाँ। कांई गारंटी है? आज। थाऊं इलाज होवे तो करो जितो। जय हो। डॉक्टर ने इलाज करणो जितो कर लियो, आखिरी में दिनों दिन तर तर बधे ही बधे। हाँ। रोग बधे। अरे। काया छीजे। हाँ। अरे भाया, पछे कुण प्राण बचावे? आज। आखिरी रे मांयने डॉक्टर उत्तर दे दियो। आज। कह्यो भंवर, मैं तो इंजेक्शन और ग्लूकोज चढ़ाया जितना चढ़ा दिया, फर्क कोनी। अरे। कह्यो डॉक्टर साहब, थाऊं कांई फर्क पड़े तो बताओ बेटी रा बापां। हाँ। नहीं जणे हूँ माँ बिने हो बैठ। वाह। म्हारे तो माँ है जिकी माँ है। आज। माँ म्हारे जोग है। अरे, अरे। डॉक्टर साहब, थे फुर्ती करो, म्हारी माँ ने बचावण री कोशिश करो। आज। माँ बिने कर दो ला। जय हो। डॉक्टर ही तो जवाब दियो कि भंवर, तू म्हारे जाण पछाण नो है तो है। अरे। जणे तने कहा। हाँ। कि म्हां कने इलाज होतो जितो कर दियो। आज। अब तू जाणे, थारी माँ जाणे भाई, म्हारे तरफ उत्तर है। हाँ। नी जगह भंवर डॉक्टर ने कह्यो, दिन थारो बूट मळे बेरियों रो। अरे, अरे, खराब करिया था। दिन हात आठ होया है, ते खराब करिया। अरे। डॉक्टर कांई केवे, भंवर घरे ले जा, सेवा कर। आज। कह्यो सेवा करियो हूँ। जय हो। जणे भंवर ट्रैक्टर ले। हाँ। और माँ ने गेट माथे ला। वाह। कह्यो माँ चढ़। आज। माँ कहे, बेटा एक जणो झाल हाथ राखी नी जण मैं बैठो रहीजी, नहीं जण मैं तो बैठो रहीजी कोनी। अरे। तो भंवर ट्रैक्टर ले आज। बीकानेर रवाने हुए। जय हो। होळे होळे बे। हाँ। अठीने ट्रैक्टर गांव मेघासर तो को घालियो नी। आज। और सीधो लोहिये कानी टोर दियो। जय हो। ए बीकानेर सूं टुरिया भंवर, मेघासर ना जावे जावे। अरे रोड पकड़ी लोई आली धाम दियो। लोई री धाम ऊपर ले जावी माँ ने। पूछे भोपे जी ने बात दियो। ओ खद कोड़ी रे कुछ नहीं लागे। अरे थे रे करो रे उपाय दियो। हम मेघासर में जा घबरावे। बोले न कृष्ण बना की जय हो। बीकानेर हूँ टोरियो ट्रैक्टर ने। आस। माँ ने चाढ़। अरे। भंवर के गांव में हालर कांई करां। वाह। अब नखत बना री धाम लोहिये ले जार नाखां। हाँ, नखत बना रे संडने चालो। हाँ। लोहिये धाम माथे गया जणे भोपे जी भळे बात करी के भंवर तू भळे माँ ने लेर आ गयो। हाँ। पहली मैं तोती बांध दी, भभूति लगा दी, फर्क पड़तो जणे इत्ते में ही पड़ जावतो, बेटे बाप पाछी काने लायो? अरे। के भोपा जी होरे आस को लायो नी, गोली औखद कीं को लागे नी। आस। अब थे बना ने याद करो। हाँ। बना जाणे, थे जाणो। वाह। अब भंवर गोले दोए लावण जावे नी, जणे रीसां बळतो के ए नखत बना प्रगटिया है, कोई गिरे आई है बामणां री। गोले दवाई लावां, हाँ। फर्क रत्ती कोनी, अब कांई करां? जय हो। तो भक्तां, ई नखत बना री भवता सिद्ध री एड़ी लीला है। हाँ। के मारे मीठड़ी ठाकरां कह दियो, मीठड़ी रे कोई जातरी गया। वाह। नाडी। हाँ। जिका कह दियो, गुवाड़ में पाछा भेळा है जणे के मेळो नाडी माथे केड़ो लागो रे? हाँ। ठाकरां कह दियो, मेळो लागो बठे नाडी माथे कोई टुगड़िया बिकता। अरे, अरे। बोंड खावे जिको मेळे जावे। जावे। महीने एक ने खुद ने खागी। अल्लो। 3 महीना अस्पताल में इलाज करणो जितो कर लियो, शरीर गलणो हरू हो गयो। वाह। आखिरी में डॉक्टर उत्तर दे दियो कि घरे ले जाओ, सेवा करो। हाँ, फुर्ती राखो। देवे जिते। हाँ। जिए जिते तो। जय हो। जणे डॉक्टर उत्तर दियो, जवाब दियो नी। हाँ। बी टाइम में बहनोई कने बैठो, जिका रे मुंडे बोल और आंख्यां में झरा झरा आंसू नाख्या टलक टलक। वाह। रो परा और कह्यो रे भाई। हाँ। डॉक्टर इलाज करणो जितो कर लियो नी। अरे। अब नाडी भाई पलड़ खावे, बोंड खावे, जिको जावे। जावे, जावे, आ थाने खावरी है दाब रा टाइम। हाँ, थाने कोई ऊंट तो खाधो कोनी। हाँ। खाधो तो पलड़ोट ही है। अरे। मर आगो नाडी। हाँ। धोक दे। हाँ। थारो पान है नी जको कांटे से भागे जिती पीड़ को होंदा नी भाई। अरे बड़ा अबड़ो मत बोली ना। भेळे कदी ना मळे बठे नाडी में टुगड़िया बिके रे। अरे, अरे। जिको आदमी नाडी जार फेरी दीनी, भभूति लगाई नी जणे काया कंचन होगी। जय हो, जय हो। आज तक ही गुवाड़ में ट्रैक्टर री ट्रोली भर परी लगावे है कि कोई मेळे हालो नाडी फ्री। हाँ। फ्री लावां और फ्री ले जाऊं। चमत्कार ने नमस्कार है सर। तो भक्तां, हाँ। भगवता सिद्ध रा नखत बना रा परचा एड़ा है। अरे। अब अठीने दिन दो हो गया, भंवर बैठो। वाह। माँ हूती। जय हो। के माँ कांई फर्क है? के बेटा फर्क कीं कोनी, मारो माथो फाटे। आंख्यां मीची जे। हाँ। आंख्यां आडी अंधारी फिरे। अरे, अरे। दूसरे दिन रात ने आधी रात री टेम, हाँ, हाँ। जिकी जोत आली टेम हुवे। वाह। बी टेम रे मांयने है चंदन होयो मंदिर में। अरे, अरे। माँ बैठी और कह्यो, बना थारी जोत के करी? हाँ। जिते ने जोत रो हबीड़ उपड़ियो। अरे, अरे। ए चंदन और पाछो बंद हो गयो। वाह। और उतरादे कानी कबूतरां ने चुगो नाखण ने चबूतरो बणायोड़ो। जय हो। बी चबूतरे रे ऊपर घोड़ो निकलियो। हाँ। दर्शन दिया। जय हो। शरीर दीसे, घोड़ो दीसे, पण आपरो उणियारो नहीं दीसे। अरे, अरे। जणे भंवर री माँ बैठी और कह्यो, ए बाप जी, ए बना, हाँ। थोरा दर्शन क्यों को दो नी? काई बात है? जणे आकाशवाणी हुई के बाई ब्राह्मण री बेटी है। हाँ। और थारो बेटो अबडो बोले। बोले, बोले। ईरे वास्ते हूँ मुंडो बताऊं जेड़ो कोनी। आस। जणे ब्राह्मणी हाथ जोड़ प्रार्थना करी के बाप जी थे मुंडो बताओ जेड़ा क्यों कोनी? के मारे कणक लगावे। अरे, अरे। ब्राह्मण रह गयो भाई। हाँ, नहीं तो अंग्रेजी रो आटो कणी बणा देतो। हाँ, कदी बणा दूं, पण गौ ब्राह्मण तुलसा री डाली, इतो ने पासे टाली। टाली, टाली। ब्राह्मणी है भाई। आज। ईरे वास्ते तने मुंडो दर्शन को देखाऊं नी। वाह। क्यों थारो बेटो अबडो बोले, बीने कही अबडो ना बोले ना। प्रेम और भाव बोले नी भाई। और आ आले रे मोने भभूति पड़ी है, ऊंची बायां माया ने चढ़ण को दे नी चौकी माथे। आस। आले रे मोने भभूति पड़ी है, उठ ले सके है। हाँ। अब बाई हिरकती हिरकती, और बाई आ परण खादी नी, परण ने पिंडा रे मां दौड़। हाँ। सीधा रे कोप ने कांटो को लागे नी। अरे, अरे। मारो कोप होयो दादे रो। आज। जणे ओ पान लागो है तन्ने। अरे। अब एक गाड़ी खंडो तो आ गयो। हाँ। और बेटे भंवर ने तंग करियो ते। अरे। के एक गाड़ी खंडो नकार अस्थान बणावणो है। हाँ। जणे अण चौदस रो उजोणो होतो और गांव में भंवर आयोड़ो होतो। वाह। जीम जूठ छोरां ने हाथे ले, अर नायां री बस्ती आळी रोड माथे हूँ भाठा चोखा चोखा चुगर। जय हो। 21 कुंडा भाठा नोखीड़ा पड़िया है, आज आंधी रे मोने बुरीज गया। आज। फोटो भीजे बाई। अरे। ईरे वास्ते दर्शन दूं कोनी, क्यों ब्राह्मण बचन हार होयड़ा हो। आज। हगळा ही बोलिया जिका चूकिया ही चूकिया बाई। हाँ। आज हूँ हात ही गुना माफ है तने, ब्राह्मण री बेटी है जणे माफी दूं हूँ। जय हो, जय हो। के मिंदर बणावणे री जरूरत ना, मने मिंदरां री जरूरत ना, मिंदर में बेसूं। वाह। मैं तो आवता जावता ही रूं। आज। पण भाई पुजारी है, अगरबत्ती करण आळो है, बिरखा उपड़ी उड़ी हुए तो वो मों बड़ अगरबत्ती आराम हूँ कर सके। जय हो, भीजे कोनी सर। नहीं जणे सिद्ध ने किसी मिंदर री जरूरत है, कई केवे। आज। अरे ब्राह्मण री किन्या देख दर्शन नहीं देऊं बाई। अरे बोलो बचन हार सब होया जी। अरे नायां री बस्ती री रोड ऊपर, अरे के लिए रे नीचे सिद्ध आयो जियो। भंवर बेटो मीरा, भोला वन दीनी। ए पिताजी रो काच मिटायो सीता जियो। ऐसो परचो कोई दूजे ने देवोला। और मिंदर बिनावेला कोई भारी। गांव में गासर में जात प्यारी। माँ ने दृष्टांत दियो। जय हो। और कह्यो, बाई, मने मिंदर री जरूरत ही कोनी। वाह। पण वचन हार मत होया ना। हाँ। थे वचन हार होयड़ा, परचा तीन तीन चार चार दे दिया, तो ही अजी बेटी रा बाप मिंदर को बणी। हाँ। पण मने केरी मिंदर री जरूरत है बाई? हाँ। अवड़ा ना बोलिया ना। ए हे, आवे जिको प्रेम और भाव बोलिया। हाँ। जा भाई, सोई गुना माफ है। वाह। आ आले में भभूति ले ले और पान लागोड़ो जगह डंक माथे लगा दे। वाह, वाह। और मुंडे में ले ले। जय हो। और उठर घिरे जा। आज आधी घंटा रे मोने भंवर री माँ ने आराम आ गयो, माथे रा बटीड़ मिटिया। बोले नकर सिधवना की। जय हो। पग में खून झरतो जको डंक बंद हो गयो। वाह। कोई दिक्कत नी, कोई गड़बड़ नी, उल्टी नी, कोई जीदड़ो नी। जय हो, जय हो। अरे हेलो करियो भंवर, भंवर बेटा, भंवर। हाँ। भंवर झिझकर उठियो, माँ, कांई गड़बड़ ज्यादा? जय हो। के बेटा, गड़बड़ मिटी जणी तो आवाज आई है। हाँ।